एकर ले दू दिन होगे ना, दंदरत हन हमन गऊ। काकर मुंह ल देख के लंजिहा ल निकले हन। जे गांव म जाथन, ते गांव म हमर दारी बरदी आ जाथे, लाइन गोल हो जाथे, आरती हो जाथे। कदे गांव में नेता मन आके पेर देथे। दू दिन होगे दंदरत हन दादा, लेकिन तुंहर गांव के दर्शन बड़ा सौभाग्य से मिले हे दाई। मोर नाम नइ रिहिस लिस्ट में, वो तो माँ कंकालिन के कृपा हे, तुंहर मन के दर्शन करे के अवसर मिले हे, है नी? त आवव, कथा म ध्यान बढ़िया देना हे, कथा करवाए जात हे, कथा म ध्यान देना हे। रात भर सुने रामायण, बड़ जोर जान रामायण, अउ कथा म एको कनिन ध्यान नइ लगाएन, त वहू का बात के रामायण, है नी? त कथा म ध्यान सबो झन के रहना चाहिए। कदे कराए रिहिस कथा, कोनो बताही? नइ जानो? हाँ, टुकना ल धर के भस्मासुर, ताली बजाओ एक बार ओकर बर, ललुगरा वाले बर। चलो, हाँ, बढ़िया ध्यान देना हे, मंथन के प्रसंग हे, ओ प्रसंग ला ध्यान देना हे। चलो, जयकारा लगाओ, बोल बाबा महाकाल की जय। धीरे धीरे समय बीतिस, ओ नानचुन लइका जवान होगे। रोज मोर भोले बाबा अगोरा करत होही कि टुकना म राख ला धर के, भसम ला धर के कैलाश पर्वत तीर चलत हे, कथे सियाराम। जय। अब का कहत हे? मन मा भोला ला बसा के मुर्दा के राख ला लाके, ओ भोला दर्श करे। महूँ ला आस लागे राम। बोल बोल महाकाल की जय। बने जयकारा लगना चाहिए, कनेरी गांव म हन तइसे लगना चाहिए। ठीक है, सबो झन ला अपन अपन काम करना है, सब झन ला दोनों हाथ उठाना है, जयकारा लगाना है और भस्मासुर के संग में कैलाश पर्वत दर्शन करे जाना है। जाना है कि नहीं जाना है? केशव भैया कैमरा घुमाओ रहा, समझ नहीं आया। जाना है कि नहीं जाना है? ओकरे बर छः छः सात सात लगा है कि अइसने कहूँ ढिल्ला पुल्ला की, माने जोर से आवाज आना चाहिए, फुग्गा मन फूट जाए, बंधाए के बाद। जाना है कि नहीं जाना है? हाँ, जाना है। चलो, जेकर एक ठन हाथ हे, तेमन एक ठन हाथ उठाओ, दू ठन, तेमन दू ठन, मोबाइल धरे तेकर छुछी मुछी दादा। चलो, ए डहन के। मजाक समझथो का? चलो, एक एक हाथ उठाना है, दोनों हाथ उठाना है, ओ डहन के मन सबो झन से निवेदन। थोड़ा घेकरही किसम के इंसान हों दादा, मैं सबो झन ल उठाए के लाग। यहू डहन, यहू डहन, सबो एना कोना, सबो जतिक दिखत तेला, कोचक कोचक के उठवाओ। बड़े जयकारा लगाओ। बोल बाबा महाकाल की जय। सब लोग ताली बजाओ, मस्ती में कहना है क्या? मन मा भोला ला बसा। ए रामा रामा। ए रामा रामा। ए रामा रामा। ए रामा रामा। भोला दर्श करे। बोल बाबा महाकाल की जय हो। बोल बाबा महाकाल की जय। सेंटर। बोल बाबा बैजनाथ की जय। का कहना है? तहूँ ला आस लागे राम। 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 अइसे रोज की तरह मुर्दा के राख ल सकेले कैलाश पर्वत में पहुंचे, प्रणाम करे भोलेनाथ के, प्रणाम प्रभु प्रणाम। भोलेनाथ कथे उठो, बस भसम ल लाए हस। भस्मासुर कथे प्रभु आपके भस्म श्रृंगार खातिर ताजा ताजा मुर्दा के राख ल लाए हों, कथे सियाराम। जय सियाराम। भस्मासुर के भक्ति देखो, स्वयं भोलेनाथ ला आसन में बइठारे, स्वयं ओकर तन में भसम चुपरे, अउ भसम श्रृंगार अउ भक्ति करत हे, कथे सियाराम। जय सियाराम। कोन से भक्ति? त प्रथम भक्ति संतन कर संगा। हेलो जी, हेलो, हेलो जी, हेलो। राम। Check, hello. Check, hello. Check, hello, hello. अउ कुछ कुछू चालू मालू नइ करहू, कूलर मूलर? अच्छा, होगे ना? बोल बाबा बैजनाथ की जय। आओ दाई ददा हो, अइसने झटका लगत जात हे, झटका झटका पूरा करे के कोशिश करहूं। भस्मासुर भी भक्ति करे के प्रयास करिस, भगवान भोलेनाथ के भक्ति करत हे, भजन करत हे, भस्म के श्रृंगार अपन हाथ में करिस। त कोन से भक्ति? मानस नौ ठन भक्ति के चर्चा करिस। प्रथम भगति संतन कर संगा, अउ दूसर रति मम कथा प्रसंगा। भोलेनाथ असन संत के संगति ल पागे कथे सियारा। जय सिया। अउ कोन से भगति? त गुरु पद पंकज सेवा तीसरी भक्ति अमान, चौथी भगति मम गुणगन करई कपट तजी के। भोलेनाथ ला गुरु समान पूजा करत हे कथे सियारा। जय। अउ कोन से भक्ति? त मंत्र जाप करे, मंत्रोच्चार करे, कइसे? मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा। पंचम भक्ति सो वेद प्रकाशा कथे सियारा। जय। कथे भोलेनाथ, मैं आप ला मंत्र श्लोक सुनात हंव, भोलेनाथ, मंत्र श्लोक सुनात हंव। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्। वंदे बोधमयं नित्यं सद्गुरुं शंकररूपिणं। यामाश्रितो हि वक्रोऽपि चंद्रं सर्वत्र वंदे। आशुतोष शशांक शेखर चंद्रमौलि चिदंबरा। कोटि कोटि प्रणाम शंभो, कोटि नमन दिगंबरा। अइसे रोज रोज, रोज रोज भगवान भोलेनाथ के भक्ति भजन करे, रोज रोज सेवा करे। अउ दाई हो, महतारी हो, काकरो सच्चा मन ले सेवा करबे ना, ओकर मेवा एक न एक दिन जरूर मिलथे। आज भगवान भोलेनाथ के मन गदगद होगे, कथे, "बेटा, तैं ननपन ले होके जवानी तक मोर सेवा करत हस, मैं तोर सेवा भाव ले अति प्रसन्न हों, मांग ले मनचाहा वर दे बर तैयार हों," कथे सियाराम। जय सियाराम। भस्मासुर कथे, "काय वरदान मांगों?" त ये पूरा संसार, पूरा दुनिया आजकल शॉर्टकट के पीछे भागत हे भैया। भस्मासुर घलो मन म विचार करिस, रोज रोज मरघट्टी मरघट्टी मोला मुर्दा राख खोजे ल जाय ल लागथे। कभू कभू एक गांव कोनो मनखे नी मरे रहय, दूसर गांव जाय ल लागथे। तेकर ले एक काम करथों, कोनो सरल उपाय निकाल लेथों, कथे सियाराम। जय सियाराम। कथे भोलेनाथ, वरदान दूहूं कथस ना, त ठीक हे, मोला अइसे वरदान दे, जेकर मुड़ में हाथ रखों जल के राख। अउ घड़िया दानी भोला भंडारी सोचे न समझे, तथास्तु पुत्र जातो ला ये वरदान ला दे देव, कथे सियाराम। जय सियाराम। जइसे वरदान ला पइस, सुनिस न गुनिस, पांव तक नी परिस गा भोलेनाथ के। तरमर तरमर कैलाश ले निकल गे, कथे सियाराम। जय सियाराम। दाई ददा हो, मंथन के प्रसंग, भस्मासुर जे अतिक जान ले श्लोक पढ़ पढ़ के, मंत्र पढ़ पढ़ के भोलेनाथ के पूजा करिस। पांव परे ल काबर भुला गे? जीवन में शक्ति आ गे, अउ शक्ति के साथ अभिमान। जेकर जीवन में शक्ति के साथ अभिमान हे, ज्ञान अपने दुरिहा जाथे। मैं नी केहेंव, रामचरित मानस किहिस, "ज्ञान मान जहाँ एकहु नाही, अउ देखई ब्रह्म समान जग माही।" जीवन में शक्ति आइस, ज्ञान दुरिहा गे, कथे सियाराम। जय सियाराम। मति बिगड़ गे राम, भस्मा के मति बिगड़ गे। मति बिगड़ गे राम, भस्मा के मति बिगड़ गे राम। भस्मा के मति बिगड़ गे। मति बिगड़ गे राम, भस्मा के मति बिगड़ गे राम। मति बिगड़ गे, मति बिगड़ गे राम। ए मति बिगड़ गे, मति बिगड़ गे, मति बिगड़ गे राम। ए मति बिगड़ गे, मति बिगड़ गे, मति बिगड़ गे राम। ए मति बिगड़ गे, मति बिगड़ गे, मति बिगड़ गे राम। मति बिगड़ गे राम, भस्मा के मति बिगड़ गे राम। मति बिगड़ गे राम, भस्मा के मति बिगड़ गे राम। मति बिगड़ गे राम, भस्मा के मति बिगड़ गे राम। अरे कोन ला भसम राम, कोन ला भसम राम? ये छोकरी, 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 छोकरी। ए छोकरी मन ला भसम करो। त अइसे जेला पाए तेला भसम करत आगू बढ़त हे, कथे सियाराम। जय सियाराम। दाई ददा हो, जब भी जीवन में शक्ति आथे ना, त हमन ओला देखाना चाहथन, कितना शक्तिशाली हन कहिके। भस्मासुर घलो अपन वरदान ला देखाना चाहे, शक्ति ला देखाना चाहे, जे आगू म आए तेला धर धर के भसम करे। दंडकारण्य के जेला उपप्रभाग, जेला दंडकवन किहिस, उही दंडकवन में आज प्रवेश करे हे कथे सियाराम। जय सियाराम। उही दंडकवन में चंगू मंगू नाम के दू झन रखवार जेन राज करथे, जेकर नाम अंकित नइ हे। कथे चलो अपन जंगल राज ला देख के आबो कहिके दूनों मितान चलत हे कथे सियाराम। जय सियाराम। राम नाम गा ले बेड़ा पार होही रामा। चोला तर जाही। हे राम नाम गा ले बेड़ा पार होही रामा, चोला तर जाही राम। हे राम नाम गा ले बेड़ा पार होही रामा, चोला तर जाही राम। हे राम नाम गा ले बेड़ा पार होही रामा, चोला तर जाही राम। कइसे कहा मोला राम गा ले रामा, चोला तर जाही राम। कइसे कहो सिया राम गा ले रामा, चोला तर जाही राम। कइसे कहो सिया राम गा ले रे, चोला तर जाही राम। कइसे कहो सिया राम गा ले रे, चोला तर जाही राम। हे! बेड़ा पार होही राम, चोला तर जाही राम। हे राम नाम गा ले बेड़ा पार होही राम, चोला तर जाही राम। राम नाम गा ले बेड़ा पार होही राम, चोला तर जाही राम। जइसे नजर पड़े, देखते, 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 देखते भाई रे। यहाँ हमर जंगल में बड़े जान दानव कोन हे? मंगू कथे, "भाई, भाई, हमरे लइक हे रे, अब्बड़ दिन में कोनो आहे रे, चल, चल, एला ना बंदी बनाबो, हम घर नौकर रखबो, पानी भरवाबो रे, पानी।" भस्मासुर कथे रे, "जानो रे तुमन मोला रे, मैं भोलेनाथ के मानस पुत्र भस्मासुर। भोलेनाथ मोला अइसे वरदान दे हे, जेकर मुड़ में हाथ रखों जल के।" मंगू कथे, "देख तो, देख तो, देख तो भाई, कइसे लबारी मारत तेला देख, हैं? का कहाथे, का कहाथे दीदी, सुनथस, सुनथस, का कहाथे? जेकर मुड़ी म हाथ रखों जल के ठाढ़े लबारी मारत हे, मैं नी पतियावं," कथे सियाराम। जय सियाराम। भस्मासुर कथे रे, मोर शक्ति दिखाए ला लगही रे। अइसे कहिके चंगू मंगू के जेन मंत्री रहय, ओकर सिर में जाके हाथ ला रख दिस कथे सियाराम। जय सियाराम। जइसे जाके सिर में हाथ रख दिस, जल के राख हो जाथे। चंगू मंगू मन जाके देखथे, देख तो, देख तो, देख तो भाई रे। ए तो पूरा जल के चिन टपाक डम। डम डम। पूरा खतम हो गे, चरचर ले भुंजा गे ददा। भस्मासुर कथे रे, अब पारी तुंहर हे रे, जइसे एला भसम करेंव, तइसे तुमन ला भसम करहूं, जिंदा नइ छोड़ंव। मंगू कथे, "भाई, भाई, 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 एकर हाथ में कोनो न कोनो जादू हे रे, जइसे मुड़ी म हाथ रखिस चरचर ले भुंजा गे, हमरो परान नी बांचे तइसे लगत हे," कथे सियाराम। जय सियाराम। मंगू कथे, "भाई, जीव बचाना हे, कहीं उपाय करे लगही।" काबर? सियान मन बहुत बढ़िया कहे, समय म गधा ल घलो ददा कहे लागथे। चल, एक काम करथन, पूरा दंडक वन के राजा एला बना देथन, हमर परान ह बच जही, कथे सियाराम। जय। चल बे, त्राहिमाम सरकार, हमन ला जिंदा छोड़ दो ददा, आज ले तुमन हमर राजा, राज सिंहासन में बइठारत हे, कथे सियाराम। जय सियाराम। भस्मासुर कथे रे, मैं जइसे कहूं तइसे होही ना? त ठीक हे, आज ले मैं तुंहर राजा हंव रे, मैं दिन ला रात कहूं त रात, अउ रात ला दिन कहूं त दिन। जइसे मैं कहूं तइसे होही, कथे सियाराम। जय सियाराम। चंगू मंगू मन कथे ले ददा, जइसे कबे तइसे करबो, लेकिन हमन ला जिंदा छोड़ दे, कथे सियाराम। जय सियाराम। भस्मासुर कथे रे, त ठीक हे रे, चलो रे, अपन राजा ला नाच के दिखाओ रे, नाच के दिखाओ। मंगू कथे सरकार, हमन ला नाचे कूदे नइ आय सरकार, हमन जंगल के जंगलिहा, नाचे गाय नइ जानन, कथे सियाराम। जय सियाराम। भस्मासुर कथे रे, नाचे ला पड़ही तोला। अरे तैं का, तोर बबा घलो नाचही रे, नहीं तो ले, तोर मुड़ में हाथ रख के तोर काम तमाम। चंगू कथे भाई, जीव बचाना हे, कइसनो ठिठी ठउआ नाच देथन, कइसनो होय मटक देथन, कम से कम जीव हमर बांच जही, कथे सियाराम। जय सियाराम। सरकार, हमर जंगल डहन के जंगलिहा गीत ला सुनात हंव, सुनो सरकार, सुनो। झुमके सायरी ला रे रे रा, रे ला रे रे रा। झुमुक सायरी ला रे रे रा, रे ला रे रे रा। बहुत होगे तुंहर नाच गाना। चलो, काम के बात किया जाए, कथे सियाराम। जय सियाराम। कथे सरकार, जम्मो आपके आज्ञा के पालन हे, बताओ काय काम करना हे। भस्मासुर कथे रे, ये दंडक वन जेला ऋषि प्रधान वन कहे जाथे। ऋषि मुनि ज्ञानी मन जिहां यज्ञ करथे, हवन करथे, तपस्या करथे। यज्ञ हवन के माध्यम ले ओ पापी अत्याचारी देवता मन ला आहुति प्रदान करथे। अरे चलो रे ऋषि आश्रम, मोर राज में कोई यज्ञ हवन सात्विक कार्य नहीं होना चाहिए, कथे सियाराम। जय सियाराम। आज्ञा पाए सेना सजाए प्रणाम करे राजा के, सेना सजा के ऋषि आश्रम तीर चलत हे, कथे सियाराम। जय सियाराम। अउ लिखे तुलसी के अमृत वाणी, मोला बड़ निक लागे रे। लिखे तुलसी के अमृत वाणी, मोला बड़ निक लागे रे। लिखे तुलसी के अमृत वाणी, मोला बड़ निक लागे रे। लिखे तुलसी के अमृत वाणी, मोला बड़ निक लागे रे। गंगा जमुना काशी मथुरा, गंगा जमुना काशी मथुरा, गंगा जमुना काशी मथुरा, अउ वृंदावन लागे रे। लिखे तुलसी के अमृत वाणी, मोला बड़ निक लागे रे। लिखे तुलसी के अमृत वाणी, मोला बड़ निक लागे राम। लिखे तुलसी के अमृत वाणी, मोला बड़ निक लागे राम। लिखे तुलसी के अमृत वाणी, मोला बड़ निक लागे राम। अइसे दाई हो, महतारी हो, जेला दंडक वन कथे, ऋषि प्रधान वन हे, जिहां गौतम जइसे तपस्वी, अहिल्या जइसे तपस्विनी जी ह निवास करे हे। इही यज्ञ हवन के माध्यम के आहुति ले ओ देवता मन ऊर्जा प्राप्त करथे, कथे सियाराम। अउ उही सकारात्मक ऊर्जा ले संसार चलथे, जेकर से सात्विकता ह संसार में बगरे हे, कथे सियाराम। जय सियाराम। इही सात्विकता ला भंग करे बर तामस के प्रतीक तामसी भस्मासुर सेना ला सजा के ऋषि आश्रम तीर चलत हे, कथे सियाराम। जय सियाराम। ओ सियाराम। गाले रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा, गाले रामा, सिया रामा, गाले रामा। सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा। सिया रामा, सिया सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा। एदे भस्मा ह कइसे, एदे सेना सजाए, एदे हाथी म चढ़ के कइसे चलन लागे, एदे हाथी म चढ़ के कइसे चलन लागे। सिया रामा, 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 सिया रामा। यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे, देख तो, देख तो, देख तो मुनि चंडाल मन ला, कइसे यज्ञ कर, स्वाहा, स्वाहा, स्वाहा कहाथे सरकार। बस, बस, तू कथे रे। अरे धर के लाव रे, एक एक झन डोकरा मन के पक्का चुंदी म हाथ रख के चर चर ले भोंज भोंज रे। एक एक झन ला धर के लाव कथे सिया राम। जय सिया राम। अबे हरि मोरे बिगड़ी बनई देते राम। ओ प्रभु मोरे बिगड़ी बनई देते राम। हरि मोरे बिगड़ी बनई देते राम। प्रभु मोरे बिगड़ी बनई देते राम। हरि मोरे बिगड़ी बनई देते राम। प्रभु मोरे बिगड़ी बनई देते राम। हरि मोरे बिगड़ी बनई देते राम। प्रभु मोरे बिगड़ी बनई देते राम। ये बनई देबे राम, ये बनई देबे राम, प्रभु मोरे बिगड़ी बनई देबे राम, ये बनई देबे राम, ये बनई देबे राम, प्रभु मोरे बिगड़ी बनई देबे राम, ये बनई देबे राम, ये बनई देबे राम, प्रभु मोरे बिगड़ी बनई देबे राम। अइसे जम्मो ऋषि मुनि ज्ञानी मन ला धर धर के भसम करे। पूरा हाहाकार पृथ्वी लोक में मचा दे हे कथे सिया राम। जय। कथे चंग मंगू, अभी तो केवल धरती नापे हों रे, आसमान अभी बाकी। अरे ला रे मोर हाथी ला रे, चलो स्वर्ग लोक। वो देवता के राजा इंद्र ला भस्म करके इंद्रासन ला छीन लूहूं कथे, ए सियाराम। जय सियाराम। जइसे इंद्रासन ला छीने के बात करे, देवता के राजा इंद्र महाराज के इंद्रासन डगमग डगमग डोले बर लगे। पद प्रतिष्ठा के चिंता हे, इंद्रासन के डर में भस्मासुर के विभूति ला बिगाड़े बर नारद ला मोहरा बना के भेजत हे कथे, ए सियाराम। तेकरे सेती ओ देवता मन बर रामचरित मानस किहिस, ऊंच निवास नीच कर तुति, अउ देख न सकई पराई विभूति। भस्मासुर के विभूति बिगाड़े बर नारद ला मोहरा बना के इस्तेमाल करत हे कथे, ए सियाराम। जय सियाराम। भजमन नारायण, नारायण, नारायण राम। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण राम। श्रीमन नारायण, नारायण, नारायण राम। ए भजमन नारायण, नारायण, नारायण राम। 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 हरि बोल। हरि बोल। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण राम। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारद कथे नारायण, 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 नारायण। यह तीनों लोक 14 भुवन के राज दरबार देखेंव, लेकिन तोर राज सिंहासन ला देखथों, मोला नानचन कमी नजर आगे कथे सियाराम। भस्मासुर कथे देवर्षि नारद, बता तो मोर राज दरबार में कोन से कमी नजर आगे? नारद कथे रहा रहा, बतात हों, बतात हों, बतात हों। नारायण भस्मासुर, नारायण। तीनों लोक 14 भुवन के राजा मन अपन राज सिंहासन में बइठथे। ओकर बाजू में ओकर पत्नी, ओकर अर्धांगिनी, ओकर महारानी, ओकर पटरानी बइठथे। ते एके झन बइठे हस ना, एको कन नी फबत हस। अरे तैं तो त्रिलोक विजेता, तोर पत्नी तो तीनों लोक के सबले सुंदर स्त्री होना चाहिए कथे सियाराम। जय सियाराम। भस्मासुर कथे देवर्षि नारद, बता तो भला, तीनों लोक 14 भुवन में सबले सुंदर स्त्री कौन है? हम उसे अपनी पटरानी बनाएंगे कथे सियाराम। जय सियाराम। नारद कथे रहा रहा, बतात हों, बतात हों। नारायण भस्मासुर, नारायण। तीनों लोक 14 भुवन में सबले सुंदर स्त्री भोलेनाथ के नारी पार्वती। अरे जेकर सुंदरता बर रामचरित मानस किहिस का, सुंदरता कर सुंदर बरई, छवि गृह दीप शिखा जनु बरई। अउ भोलेनाथ के बरतिया गीत माता गौरी कतका सुंदर, सुंदरता जगजात भवानी, आगम निगम पुराण बखानी। अतका सुंदर पार्वती उही तोर पटरानी बने लायक हे कथे सियाराम। जय सियाराम। भस्मासुर कहाथे सही कथे लालो, सही कहे। भोलेनाथ ला भस्म करके पार्वती ला मैं अपन बनाहूं, लेकिन ते फंस गे नारद। उद्घाटन तो मैं तोरे ल करहूं कथे सियाराम। जय सियाराम। आज नारद के पोटा थर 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 कांपे बर लगे। जीव बचाए के डर में नारद सभा छोड़ के भागत हे कथे सियाराम। जय बस, बस, तू कतरे चल तुमको। अरे पकड़ो रे चुटैया ला रे, ये बांचा नहीं चाहिए रे। एकरे ले आज उद्घाटन होही कथे सियाराम। जय सियाराम। जीव बचाए के डर में नारद दरमर दरमर भागत हे कथे सियाराम। जय सियाराम। राम बोलो रामा रामा सियाराम। राम सिया रामा रामा बोलो राम। हे राम सिया रामा रामा सिया राम, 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 राम भागे, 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 भागे। दौड़त दौड़त अपन ददा घर ब्रह्मलोक में जा खुसर गे कथे सियाराम। जय। बस, बस, तू कथे रे, वो चुटैया बात करे, वो जटाधारी की बात रत रही, चलो कैलाश। दरमर दरमर कैलाश के ओर आगू बढ़त हे कथे सियाराम। जय सियाराम। ए बूड़ गे रे डोंगा, बूड़ गे रे, बूड़ गे रे डोंगा, बूड़ गे रे भैया, बूड़। गाले गाले त सियाराम, भजले भजले। गाले गाले त सियाराम, भजले भजले त सियाराम, गाले गाले त सियाराम, भजले भजले त सियाराम। बूड़ गे रे डोंगा, बूड़ गे रे, बूड़ गे, डोंगा बूड़ गे रे भैया, बूड़। गाले गाले त सियाराम, भजले भजले। गाले गाले त सियाराम, भजले भजले त सियाराम, गाले गाले त सियाराम, भजले भजले त सियाराम। गौरी के सुंदरता। सही कहे रिहिस रे नारद ह रे, कतना सुंदर पार्वती, सुंदरता कर सुंदर करे, छवि गृह दीप शिखा जनु बरे, सुंदरता जग जान भवानी। आगम निगम पुराण भवानी। कथे पार्वती, कहाँ बइठे जोगी जटिला काम मन के साथ, चला भस्मासुर के साथ, तीनों लोक 14 भुवन के रानी बनहूं कथे सियाराम। जय सियाराम। पार्वती कथे, कइसे बात करथस दुष्ट? तैं तो भोलेनाथ के तन ले उपजे हस रे, मैं तोर महतारी अंव रे महतारी। अपन महतारी सन अनुचित बात करथस कथे सियाराम। जय। भस्मासुर कथे, गौरी, मैं कोनो नता गोता नइ जानंव, मैं तोला अपन रानी बनाहूं अपन। अउ वास्तविक में दाई ददा हो, भले खीर पूड़ी खात हो, तुम्हर ध्यान नइ हे, लेकिन ये प्रसंग के मूल हे भैया। अतिक समय तक भस्मासुर ह देवपुत्र रिहिसे, अलवा जलवा के लइका नोहे ओह, भोलेनाथ के बेटा हे। लेकिन जइसे माता गौरी ऊपर गलत दृष्टि डालिस, वास्तविक में निशाचर होगे कथे सियाराम। जय सियाराम। राक्षस के कोनो जात नइ हे, हमन तो बाम्हन ला, रावण ला राक्षस कथन। रावण कोन हे? उत्तम कुल पुलस्त के नाती, शिव बिरंची पूजे बहु भांति। बाम्हन घर के लइका हे, लेकिन ओला राक्षस कथन। राक्षस वास्तविक में कोन हे दीदी? जे महतारी बेटी के इज्जत करे नइ जाने, जे नारी मन के सम्मान करे नइ जाने, उही वास्तविक में निशाचर हे कथे सियाराम। जय सियाराम। ये नइ केहेंव भैया, बाबा जी अंकित करिस, माँ नहीं मात पिता नहीं देवा, साधुन सन करवावही सेवा, अउ जाके यह आचरण भवानी, ते नर जन निशिचर सम प्राणी कथे सियाराम। जय सियाराम। इही राक्षस जे अपन महतारी ऊपर गलत दृष्टि डालिस। भगवान भोलेनाथ कथे, बेटा, कइसे अनुचित बात करथस पुत्र, कइसे अनुचित बात करथस? भस्मासुर कथे, भोलेनाथ, अरे तैं तो कहीं बोलबे झन कर भोलेनाथ, काय कहे रे, काय कहे रे, सुरता हे ना? जेकर मुड़ में हाथ रखहूं जल के राख। अब देख, तोरे वरदान ला तोरे में लगाहूं, अउ तोला भसम करके पार्वती ला अपन बनाहूं। भोलेनाथ कथे, गौरी, भोरहा म घलो मुड़ी म हाथ रखही, चरचर ले भुंजा जाबो, काबर मोर वरदान मिथ्या नइ हो सके। जीव ल बचाना हे, कैलाश ल छोड़ के भागे लगही कथे सियाराम। भस्मासुर कथे, रे चंगू मंगू, पकड़ो रे एला रे, जिंदा नइ बांचना चाहिए, जिंदा नइ बांचना चाहिए। भोलेनाथ कथे, वाह रे, हरि इच्छा भावी बलवाना, तैं मोला का मारबे रे पापी, मारने वाला परमात्मा रे, बचाने वाला परमात्मा, मारने वाला हे भगवान, बचाने वाला हे सियाराम। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बाल नवा का करी सके। बाल नवा का करी सके। बाल नवा का करी सके। जो जग बैरी होए। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। माता गौरी ला अपन बाएं अंग में समाहित करे अउ स्वयं अपन प्राण के रक्षा करे बर देवों के देव महादेव अपन मुड़ी ले एक ठन सुक्खा रूख के खोलखम लेग के खुसेर दिस कथे सियाराम। जय सियाराम। होगे, खा डरेव प्रसाद? आय? खा डरेव नहीं? हाँ, त चलो, ये प्रसंग के मूल भी हे, जगह ल समझना हे, पहिली जयकारा लगाओ। बोल बाबा महाकाल की जय। भोलेनाथ अपन जीव ल बचाए बर अपन मुड़ी सुक्खा रूख के खोलखम खुसेर दिस। ए भोलेनाथ ल हमन काय कथन? कालों के काल। बड़े जोर से, कालों के काल। जेकर शक्ति बर 3 साल होगे पंडित प्रदीप मिश्र बतात हे, एक लोटा जल अउ सब समस्या के। अरे जेकर शक्ति बर रामचरित मानस किहिस, भावहि मेट सकै त्रिपुरारी। एक किस्मत में लिखाय रथे तहू ल जे भोलेनाथ मेट देथे कथे। कन सोच के देखो त भला, अपने किस्मत ला कइसे नइ बचा सकत हे? अउ सबले बड़े सवाल पूरा कनेरी वाले मन बर, जे कालों के काल महाकाल तेला मरे काय डर? काबर अपन मुड़ी ल खोलखम खुसेरे हे कथे सियाराम। जय सियाराम। त यहू सवाल के जवाब रामचरित मानस दिस। करम प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही सो तस फल चाखा। अउ सुख अउ दुख ला कोई पड़ोसी नहीं दे दीदी। काहू न कोई सुख दुख कर दाता, निज कृत करम भोगी सब भ्राता। अपन करम के फल ला भोलेनाथ ला भोगे लगही, प्रधानमंत्री ला भोगे लगही, अउ राष्ट्रपति घलो भोगे ल पड़ही कथे सियाराम। जय सियाराम। भोलेनाथ अपन करम के भुगतना भुगतत हे, बिना सोचे समझे वरदान दे, खोलखम मुड़ी ल खुसे रहे। अब मुड़ी ल खुसे रहे, खुसे रहे, आज परमात्मा के याद करत हे कथे सियाराम। जय सियाराम। संकट हे, अउ संकट के समय कोन ला सुरता करना चाहिए विपत्ति में? तब मानस किहिस, धीरज धर्म मित्र अरु नारी, आपत काल परखिहैं चारी। मित्र ल परखना चाहिए धीरज के समय, मुश्किल के समय। आज मुश्किल हे, भगवान भोलेनाथ के मित्र कोन हे? त तीन ठन रिश्ता भगवान राम से भोलेनाथ के जुड़िस, स्वामी सखा सेवक सिंह पीके। जेमन एक दूसर के स्वामी, एक दूसर के सखा, एक दूसर के सेवक हे। आज भगवान भोलेनाथ कथे, प्रभु, आपे मोर रक्षा कर सकथो परमात्मा, आपे मोला बचा सकथो। दीन दयाल बिरदु संभारी, हरहु नाथ मम संकट। त्राहि मां प्रभु। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार दे मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कहिथे तोला। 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 दीन बंधु दीनानाथ, दीन बंधु दीनानाथ सब कहिथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार दे मोला। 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 आज करुण पुकार सुने भोलेनाथ के। ब्रह्मांड निकाया निर्मित माया रोम रोम प्रतिवेद। पूरा ब्रह्मांड स्वरूप में परमात्मा दर्शन दे हे कथे सियाराम। जय सियाराम। आपके रक्षा मैं अवश्य करिहौं भोलेनाथ। आज के बाद कभू कोनो ला अइसन बिना सोचे समझे वरदान झन दूहूं, जेकर भुगतना सर्वलोक ल भुगते बर लग जथे। भोलेनाथ आज दर्शन पाए परमात्मा के विराट स्वरूप के। प्रभु बड़ा कृपालु हो परमात्मा। आज धन्य मैं धन्य मति यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि संत समागम दीन। प्रभु, आपके दया दृष्टि मोर ऊपर पड़ी, आपे मोर रक्षा कर सकथो। अवतार के समय आगे परमात्मा, अवतार के समय आगे। दाई ददा हो, इही भारत के पवित्र माटी, जिहां ब्रह्म के 24 ठन अवतार होइस, 24 रूप में भगवान ये दुनिया में अवतार लेके आइस। ब्रह्म निरूपण में अवतार ला तीन भाग में विभाजित करे गए हे। भगवान के तीन प्रकार ले अवतार होथे, एक गुणावतार, दूसरा लीला अवतार, तीसरा आवेशावतार। गुणावतार जेन ला ब्रह्मा, विष्णु अउ महेश कहिथे, लीला अवतार जेन ला राम अउ कृष्ण कहिथन, आवेश के अवतार कुछ समय बर परमात्मा अवतार लेके आथे, अपन कार्य ला सिद्ध करथे, संपूर्ण करथे। अब्बड़ अकन उदाहरण हे, कच्छप अवतार, मत्स्य अवतार, नरसिंह अवतार, परशुराम अवतार, संगे संग में विश्व मोहनी अवतार कथे सियाराम। जय सियाराम। ब्रह्म के 24 निरूपण, 24 अवतार में चौथा नंबर के अवतार, चतुर्थ अवतार, जेला विश्व मोहनी के अवतार कथे। आज परमात्मा जानो मानो श्रृंगार रस स्वयं शरीर ला धारण करे हे। छुनुर छुनुर पैरी बजावस विश्व मोहनी के अवतार ला धारण करे। भोलेनाथ के रक्षा करे बर चतुर्थ अवतार के रूप में चलत हे कथे सियाराम। जय सियाराम। छुनुर छुनुर पैरी बाजे मोहनी के रामा। ए भस्मा के मन ला मोहे रा। ए भस्मा के मन ला मोहे। हे छुनुर छुनुर पैरी बाजे मोहनी के रामा। हे भस्मा के मन ला मोहे रा। हे रामा भस्मा के मन ला मोहे रा। हे। छुनुर छुनुर पैरी बाजे मोहनी के रामा। भस्मा के मन ला मोहे रा। भस्मा के मन ला मोहे रा। हे। छुनुर छुनुर पैरी बाजे मोहनी के रामा। हे भस्मा के मन ला मोहे रा। हे रामा भस्मा के मन ला मोहे रा। विश्व मोहनी अवतार में प्रभु चले हे कथे सियाराम। जय सियाराम। आय दादा हो, मोर मंडली के उद्देश्य हे नारी उत्थान, नारी जागरण। एक कन अउ सोच के देखना हे। चलो, सबो झन ला सवाल हे, भगवान ह भस्मासुर ला मारे बर काय बने हे? तुमन कइसे करथो? काय बने भगवान ह? बने जोर से, काय बने हे? मोहनी ओहनी नी बने हे, टूरी जती बने हे, माई लोगिन। ए बात ला अब्बड़ सोचेंव मैं ह। टूरी जती काबर बनिस गा? टूरा जती नी बन जतिस? एक गधा जतिस ते अपन ददा ल देख डारतिस भस्म। अरे जेकर शक्ति बर रामायण किहिस, भृकुटी विलास सृष्टि लय होय, ए भौंहा ल टेरगा करही, कतरो कन ब्रह्मांड पलट जाही। काबर टूरी बन के आइस? त तुमन ला जगाए बर, आजकल के नारी मन ला उंकर शक्ति के एहसास दिलाए बर परमात्मा नारी बने हे। एक कन सोच के देखो दाई ददा हो, ओ समय त एके झन भस्मासुर रिहिस, जे अपन महतारी स्वरूप पार्वती ऊपर गलत दृष्टि डालिस। आज के समय में जगह जगह भस्मासुर हे, घर घर में भस्मासुर हे, जे कोनो नारी ऊपर, कोनो बेटी ऊपर, बहू ऊपर गलत दृष्टि डालत हे, उकर मन से कोन बचही? आज के समय में अगर भस्मासुर नी रतिस, हमर छछान पहाड़ी ठेठवारगंज के तीर में मोर पोस्ट हे, 3 हफ्ता पहिली ताजा घटना, रायपुर के मरीन ड्राइव में योगिता साहू नाम के लड़की गला काट के हत्या नहीं होतिस। आज के समय में भस्मासुर नी रतिस, दिल्ली के कोनो दामिनी के साथ अनाचार अउ दुराचार नहीं होतिस। आज के समय में भारत में भस्मासुर नी रतिस, भारत में कोनो बहू चंद पइसा अउ दहेज बर जिंदा जलाए नहीं जतिस। अउ आज के समय में भस्मासुर नी रतिस, इही भारत के बेटी श्रद्धा 35 टुकड़ा में कटाए नहीं जतिस, 35 टुकड़ा में कटाए नहीं जतिस, 35 टुकड़ा में कटाए नहीं जतिस। त अइसन मन ले रक्षा कोन करही? आज के नारी सब में भारी हे, खुद के रक्षा तुमन खुद कर सकथो। मैं नी कहेंव, मानस किहिस, उद्भव स्थितिं संहार कारिणीं क्लेशहारिणीं सर्वश्रेयस्करीं सीता नतोहं राम वल्लभामि। जे नारी ये दुनिया ल जनम दे सकथे, अपन सम्मान बर काली बन के संहार घलो कर सकथे। तेकर सेती परमात्मा नारी बन के आहे कथे सियाराम। जय सियाराम। जइसे नजर पड़े चंगू मंगू मन के कथे, देख तो, देख तो, देख तो सरकार। यहाँ छक छक ले होगा, गजब सुघर, कोन नारी आहे सरकार, नारी। मोहनी कथे, ये मोला कथे, मोला कथे। मैं ह ना सरग लोक ले आहूं, सरग लोक ले। अउ मोर नाम मोहनी हे, मोहनी। भस्मासुर कथे, गजब सुघर नाम हे। कथे, मोहनी, सुनत हस? अभी भी मोर बाई अंग रिक्त हे। चला तैं मोर संग बिहाव कर ले। तीनों लोक 14 भुवन में दूनों मिल के राज करबो कथे सियाराम। जय सियाराम। मोहनी कथे, भस्मासुर, मैं तो तोर रानी बने बर बन जाहूं, लेकिन मोर एक ठन शर्त हे कथे सियाराम। जय सियाराम। मैं अपन जनम ले परन ले हवं, मैं जइसे जइसे नाचहूं, जेन मोला नाच के दिखाही, जेन मोला नृत्य कला में पराजित करही, उही वर ला मैं वरण करहूं कथे सियाराम। जय सियाराम। भस्मासुर कथे, मैं हराहूं ना, मैं हराहूं तोला नृत्य कला मा, मैं पराजित करहूं। चंगू मंगू मन कथे, बने सरल तो हे सरकार, ले ले, आ? मड़वा नाचे सरी नाच देव, तहान ए हा तोरे। मोहनी कथे, भस्मासुर चल, पहिली दाव तोर हे कथे सियाराम। जय। भस्मासुर कथे, ठीक हे मोहनी, सुनत हस? ये चंदा बरोबर मोहनी तोर चेहरा, अउ फूल सही तोरे बदन, ओ तोर सही सुघर नइ हे मोहनी, तैं सुंदरी नंबर। जमा दे, जमा दे, जमा दे, जमा दे। ये चंदा बरोबर मोहनी तोर चेहरा, फूल सही तोरे बदन। चंदा बरोबर मोहनी तोर चेहरा, फूल सही तोरे बदन। ए हा! तोर सही सुंदर नइ हे, मोहनी तैं सुंदरी नंबर 1। तोर सही सूरत नइ हे, सुंदरी तैं सुंदरी नंबर 1। ए चंदा बरोबर मोहनी तोर चेहरा, फूल सही तोरे बदन। ए चंदा बरोबर मोहनी तोर चेहरा, फूल सही तोरे बदन। तोर सही सूरत नइ हे, मोहनी तैं सुंदरी नंबर 1। तोर सही सूरत नइ हे, मोहनी तैं सुंदरी नंबर 1। तोर सही सूरत नइ हे, सुंदरी तैं सुंदरी नंबर 1। तोर सही सूरत नइ हे, मोहनी तैं सुंदरी नंबर 1। भस्मासुर कथे, अब तो तैं मोर संग बिहाव करबे ना, अब तो तैं मोर रानी बनबे। मोहनी कथे, भस्मासुर, तोर नचई मोला एक ठा सनी परत हे, एक मन नी आत। अरे बने ताल में ताल मिला, जइसे मैं नाचत हंव तइसे नाच के दिखा। चंगू मंगू मन कथे, कइसे करथो सरकार? समझे नी परे भाई, एक झन माई लोगन के पूर्ति नी हो। चलो बने नाचो। मोहनी कथे, भस्मासुर, अइसन में नी बने। चल अगला दाव ह मोरे कथे सियाराम। जय। भस्मासुर कथे, ठीक हे मोहनी चल, अगला दाव तोरे कथे सियाराम। जय सियाराम। मोहनी कथे, सुनत हस भस्मासुर? ए मटके रे आँखी मोर, अउ लचके रे कनिहा। ए मटके रे आँखी मोर, ए लचके रे कनिहा। चढ़ती जवानी मोर, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। मटके रे आँखी मोर, लचके रे कनिहा, मटके रे आँखी मोर, लचके रे कनिहा। चढ़ती जवानी मोर, झूमे सारी दुनिया। झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। मोहनी कथे, अइसन में नहीं बने भस्मासुर, अइसन में नहीं बने। ए आखिरी दाव हे ना, जइसे जइसे मैं नाचहूँ, तइसे तइसे तोला नाचना हे कथे ए सियारा। जय सियाराम। अउ दाई ददा हो, रामचरित मानस के उत्तरकांड में बाबा जी अंकित करिस, नारी विवश नर सकल गोसाई, अउ नाचहि नट मरकट की नाई। ए नारी मन के वश में होके पुरुष मन बेंदरा बरोबर नाचथे कथे। साक्षात उत्तरकांड के प्रमाण। आज जइसे जइसे मोहनी नाचे, भस्मा वश में होके नाचत हे कथे ए सियारा। जय सियाराम। ए भस्मा नाचत जा, भस्मा नाचत जा, मोहनी के आघू। ले, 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 सरकार। ए भस्मा नाचत जा, भस्मा नाचत जा, मोहनी के आघू। भस्मा नाचत जाए, भस्मा नाचत जाए, मोहनी के आगू पाछू। भस्मा नाचत जा, भस्मा नाचत जा, मोहनी के आघू पाछू। भस्मा नाचत जाए, भस्मा नाचत जाए, मोहनी के आगू पाछू। मोहनी के आगू पाछू, मोहनी के आगू पाछू। रे मोहनी के आगू पाछू, मोहनी के आगू पाछू। मोहनी के आगू पाछू रा, मोहनी के आगू पाछू। मोहनी के आगू पाछू, मोहनी के आगू पाछू। हे! भस्मा नाचत जाए, भस्मा नाचत जाए, मोहनी के आगू पाछू। नाचत जाए, आज जइसे जइसे मोहनी नाचे, भस्मा नाचे बर लगे। जइसे ताल मिलाए, भस्मासुर ताल मिलाए बर लगे। कथे भस्मासुर ताल में ताल मिला। एक, दो, तीन, चार, एक, दो, तीन, चार, एक, दो, तीन, चार, एक, दो, तीन, चार। सियापति रामचंद्र की जय, उमापति महादेव।